ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़िन असां शेयर करे रहिया आहियूं। घोटकी वासी शागिर्द 2 ॾींहनि खां मुल्तान मां गुम थी वियो आहे। एनसी बि दाख़िल कराई वई आहे। नूरशाह पाड़े वासी नौजवान सैयद लाल शाह मुल्तान जे इलाइक़े ममताज़ाबाद में पढ़ंदो आहे, जेको रिज़ल्ट लाइ वियल हुयो। वारसनि जो इहो चवणु आहे त गुज़िरियल ॾींहं खां भाउ गुम आहे। संदसि मोबाइल नंबर बि बंदि मिले थो। ॻोल्हा में मदद कई वञे। भाउ अख़्तियार शाह जो इहो चवणु आहे। अहम ख़बर खे ॾियूं पिया। घोटकी वासी शागिर्द 2 ॾींहनि खां मुल्तान मां गुम आहे, जंहिंजी एनसी दाख़िल कई वई आहे। नूरशाह पाड़े वासी नौजवान सैयद लाल शाह मुल्तान जे इलाइक़े ममताज़ाबाद में पढ़ंदो आहे, जेको रिज़ल्ट जे लाइ वियल हुयो, गुम थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर करे रहिया आहियूं। घोटकी वासी शागिर्द 2 ॾींहनि खां मुल्तान मां गुम थी वियो आहे। एनसी बि दाख़िल कराई वई आहे। नूरशाह पाड़े वासी नौजवान सैयद लाल शाह मुल्तान जे इलाइक़े मुमताज़ाबाद में पढ़ंदो आहे, जेको रिज़ल्ट लाइ वियल हो। वारसनि जो इहो चवणु आहे। गुज़िरियल ॾींहं खां भाउ गुम आहे। संदसि मोबाइल नंबर बि नथो मिले। ॻोल्हा में मदद कई वञे। घोटकी वासी शागिर्द 2 ॾींहनि खां मुल्तान मां गुम आहे, जंहिंजी एनसी दाख़िल कई वई आहे। नूरशाह पाड़े वासी नौजवान सैयद लाल शाह मुल्तान जे इलाइक़े ममताज़ाबाद में पढ़ंदो हो, जेको रिज़ल्ट जे लाइ वियल हुयो। तफ़सील मालूम कंदासीं घोटकी मां आवाज़ जे रिपोर्टर मुश्ताक शाही लगारी खां। जी मुश्ताक, कहिड़ा तफ़सील आहिनि हिन हवाले सां? जी, घोटकी जो नौजवान शागिर्द गुम थी वियो आहे। नूर शाह मोले वासी 18 बरनि जो शागिर्द नौजवान 2 ॾींहनि खां मुल्तान मां गुम थी वियो आहे, जंहिंजी जेको आहे गुमशुदगी जी रिपोर्ट जेको आहे घोटकी थाणे ते दाख़िल कई वई आहे। 11 क्लास जो शागिर्द नौजवान सैयद लाल शाह मुल्तान जे इलाइक़े ममताबाद में पढ़ंदो हो, जेको रिज़ल्ट वठण लाइ वियो अञा ताईं जेको वापसि न आयो आहे। उनजे वारसनि जो इहो चवणु आहे। गुज़िरियल ॾींहं खां भाउ गुम आहे। आख़िरी राब्तो थियो जंहिं पास नंबर में बंदि पियल आहे। उनजे भाउ इख़्तियार शाह जेको हुयो उन्हनि जो इंतज़ामिया को अपील कई आहे त असांजी भाउ ॻोल्हण में मदद थी वञे। भाउ लाल शाह गुम थियण जी इतिलाह एफआईआर थाणे गुलशन ते दाख़िल कराए छॾी आहे, पर पुलिस का बि अञा ताईं मदद न कई। उनजो भाउ इख़्तियार शाह जो इहो चवणु आहे। पंजाब पुलिस शागिर्द नौजवान लाल शाह जी ॻोल्हा में असांजी मदद करे असां सख़्तु परेशान आहियूं। हेॾा जेको आहे पंजाब में बि उन्हनि जो एफआईआर दाख़िल कई आहे। घोटकी थाणे ते पिणु इतिलाह ॾिनो आहे। अञा ताईं जेको आहे 2 ॾींहनि खां जेको आहे इहो नौजवान शागिर्द अञा ताईं गुम आहे। जी ठीकु आहे मुश्ताक, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।